कहानी है। हैं? एक चोर हतो। हाँ। नामी डकैत। हाँ। हाँ, तारातोड़। हाँ। अलगी भोंय रा मोटा ठिकाणा सूं चार उमदा घोड़ियों चोरन लायो। चार घोड़े चोरीन लायो। हाँ, हाँ। गांव वाले कह्यो के अबके घोड़ियों रो मेळो तेज घणो रहेला, घोड़ियों मूंगी जबर आई है। लोगों ई उणरी बातों विश्वास कर लियो, जाण्यो के फोरा पतला घर में तो घोड़ियों लाधे कोनी और मोटा ठिकाणा में कुण हाथ घाले। इण खातर कदास ए घोड़ियों ने मोल ही लायो वेला। दो-तीन रात तो घोड़ियों रे आपरा बाड़ा में बांध्योड़ी राखी। तीजे दिन बेसण वास्ते जावण रो मतो करियो, जिते तो रात रा कोई उणरे ऊपरलो उस्ताद घोड़ियों लेन गयो परो। वो जाणियो के करूं जिणरी चोरी तो मैं करूं, म्हारी चोरी कुण उचकावे। भाग फाटी रा उणने जोयो तो बाड़ा में घोड़ियों री लीद पड़ी और घोड़ियों तो पतो ही नी है। कोई चोरों आगले चोर ने मिल्यो दीसे, पण अबे पिछताया काई करे। लोगों ने पूछ्यो, घोड़ा बेच दी काई? तद माडोणी मुळके न चेष्टा करतो थक्यो, हाँ, बेच दी। लोग थके पूछ्यो, कीकर बेची रे? ना कोई नफो तोटो काई रह्यो? तदे वे कह्यो के आई जिण भाव में बेच दी। नफो नी कोई तोटो, सागे भाव भाव घोड़ियों बेच दी। मूल पूंजी ठबक नी लागी, आई खैर हमजो। वो घोड़े हते न, चोरी कर लायो तो, हाँ। अन मिनख चोरी कर लेवा गया। जिके भाव आए हुए भाव है, बिके पे।